पाँव परत हँव भैया। अरे खुश रह छोटे, कहाँ चल दे रहेस रे? अब्बड़ दिन में दिखत हस ते हा। अरे का बतावँव भैया। अरे बता ना छोटे। अरे भैया, रायपुर जाके ना पूरा दिमाग खराब हो गे। फिर भी भाई बता ना छोटे, मोला नहीं बताबे गा। अरे भैया, रायपुर गे रहेंव, रायपुर में घूमत घूमत एक ठो बंगला में चल दिएंव। मस्त बंगला वंगला सब मस्त रहिस हे। अउ तो रथे ना दादा। वही एक ठो छोटे से तरिया रहिस हे। हाँ। जाके मैं वही में मंजन वंजन कुल्ला उल्ला करे हँव। अरे पागल, वही हरे। अरे सुन ना भैया। एहे हरे। मस्त मंजन वंजन कुल्ला उल्ला करे हँव, त देख डरिस एक झन आदमी, त मैं पूछेंव, भैया, ए तरिया तीर में मताव तोही मन करथव कि बाहर ले आदमी बुलाथव मछली मताव करे बर? अतना मारिस ओकर दाई के, पता नहीं काबर मारिस। समझ में नहीं आत काबर मारिस। आज के बाद मैं रायपुर नहीं जाऊँ। का पता कोई देवता रहिस होही। तैं काबर पुटुर पुटुर देखत हस का? अरे ओ पागल, ओ स्विमिंग पूल हे, बड़े बड़े आदमी मन नहाथे उहाँ। अरे अइसे का? मोला का पता का बड़े बड़े आदमी मन का का करथे, लेकिन उहाँ बाहिर भट्ठा भी जा सकत हन का? सच्ची तो नहीं लगा, साले देहाती असन कर देते हैं वो रायपुर में। साले देहाती मन के बात अलग। और बड़े लोग क्या कर रहा है? हमको भी तो बताओ। मतार करत हन, मतार। मतार, मतार, मतार क्या होता रे बड़े लोग? हमको भी तो बताओ, हम भी करना मांगता यार, बताओ यार। बता। अरे समझ गया, समझ गया रे बाबा। हाँ। मांगत हँव बाबा, दे दे बाबा, घर में कोन हे बाबा? अरे टिल्लू, जा तो देख तो कोन आए रे, जा तो देख तो। ठीक है, आ रहे ले बाबा। अरे बीड़ू, इधर कोई छोकरी आए लगता है, लंबे लंबे बालों में। मतलब कोई आइटम आए है मांगने के वास्ते, जल्दी आओ। आइटम कहिथे का भैया? आइटम कहिस? अरे मूर्ख बालक, इतने बड़े बड़े तपस्वियों को तू अन्न मन बोल रहा है, चाहूंगा तो तुझे यहीं पर भंग कर दूंगा। अरे बाबा, अरे बाबा, माफ कर दे, माफ कर दे, लेके, लेके, प्लीज अंदर आना, अंदर आना, आना। बैठा ना बाबा, बैठा ना। अरे बेटा लोग, मैं तुंहर बर एक मस्त ताबीज लाया हूँ। एला पहन के तुमन गायब हो जा, अपन मन इच्छा पूरा कर सकत हो। अरे दादा रे, अरे बाबा, लेकिन ये तो मोला बहुत महंगा अउ कीमती लागत हे। हाँ हाँ, बस 21। बोले तो बीड़ू, बस 21। हाँ हाँ हाँ। ओ, तोरे सकता है, धर धर कांडा ला। अरे अरे, अभी तो बोल रहा था, अब मार। अरे मूर्ख बालक, मतलब 21 रुपए, मात्र 121 रुपए। त बाबा, हमन कैसे मान लीन तोर ताबीज काम करथे कि नहीं करे तेन ला? अरे चल ठीक है, हमन गायब हो गेन, त वापस कोन लाही? अहू तो पता चलना चाहिए न भाई। अरे त पहले पहन के देख, पहनबे तहां गायब हो जाबे, अउ निकालबे तहां वापस आ जाबे। पहन के देख बेटा। ला ला ला, का पता काम करथे कि नहीं फिर भाई। अरे दादा रे, सही तो गायब हो गए रे। अरे बीड़ू, ये तो सही में गायब हो गए रे बाप। देखेच, अइसने मोला नानमुन आदमी समझ रहे हो तुमन। अरे तपस्या करो अतना, हिमालय पर्वत में जाके तपस्या करो। हिमालय पर्वत में जाके तपस्या नहीं करे लगे, तपस्या करे हम। हाँ बेटा, चल अब ला बेटा ताबीज ला दे, 21 रुपये दे, फिर बात कर। हाँ, ताबीज ला दे बेटा, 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 बेटा। ऐसी तैसी। ए दाई। अरे पागल, तोर ऐसे कैसे? अरे तोर ऐसे कैसे? अरे पागल बेटा, तोर ऐसे कैसे तो बनना चाहता होगा? पाखंडी बाबा तो नहीं छोड़ा, तोर ऐसी तैसी। ठीक करे छोटे, बाबा ला बिना पैसा दिए ताबीज ला लूट ले। लेकिन छोटे त कहाँ? छोटे, अरे छोटे, अब वापस आना, हमन गायब होके देखबो। छोटे भैया, तुमन मन छोटे समझ के बहुत मारे हो ना। छोटे, आज तुम्हें मैं ऐसी तैसी करहा। पर मारे हो ना मोला। अरे, माफ कर दे यार, तब मारे हो। कैसे कर रहा यार, बेड़ू? ले, ले। अरे, माफ कर दे छोटे। अरे, कैसे करत अब हो गए मत। अरे, अगले बार ले नहीं करे। हाँ, हाँ, देखत रहे। अरे, बाबुल मत बुला, बाबुल, बाबुल मत बुला। ए बेड़ू, ए बेड़ू, अंका को मत बुला। ए छोटे, मैं तेरे पाँव परत हूँ रे, तेरे गोड़े कहे रे। बाबू, आ तो एती। बाबू, आ तो एती, जल्दी देख तो। ए दे, आ बाबू, ए दे। आप बड़े, आप बुलात रहिस तो का कहत रहिस? अरे। कहीं नहीं बाबू, कुछ नहीं, मैं तो नहीं बुलाया। हाँ, ले चल, ठीक है, जा। ए डोकरा, जात कहाँ हस ओती? बहुत हुशारी मारत, जा तो एती। तोर ऐसी तैसी, बाप से कैसे बात करबे, तमीज भूल गे। ए बाबू, मैं नहीं आऊंगा, मैं नहीं आऊंगा। अरे छोटे, अरे गायब हो गए, वही करत हे। पूरा चूतिया बनात हस, कैसे ऐसे छोटे हो गायब हो जी? बात कैसे? अरे मजाक नहीं करत हंव बाबू, सही में गायब हो गए, ओकर ऐसी तैसी। अरे क्या अंकल, नया आइटम पटाया है, सुनने में आया है, मेरे को भी लाना बिड़ू, बिड़ू, ए बिड़ू। मोला मार खवाच रे बाबू, सगले छोटे तोर ऐसी तैसी। घर ले भागो। ए दे दे, राख दे, तब बाद में फिर मचे ले आई कर मत सकले। मोला मारत रहे, अबे मालल मैं पाए हूँ, अब देख।